रहीम। अस्सलामुअलैकुम नाज़रीन, इस वीडियो में हम देखेंगे सहाबा कराम के 100 बबरकत नाम, सहाबा नेम्स फॉर बेबी बॉय। नंबर 1 अब्दुल्ला, नंबर 2 अबू बकर, नंबर 3 उस्मान, नंबर 4 हमजा, नंबर 5 हनस, नंबर 6 बिलाल, नंबर 7 उमर, नंबर 8 अली, नंबर 9 तलहा, नंबर 10 साद, नंबर 11 अम्मार, नंबर 12 ओज़ैफा, नंबर 13 सुफियान, नंबर 14 आरिस, नंबर 15 इसहाक, नंबर 16 अकील, नंबर 17 खालिद, नंबर 18 अरकम, नंबर 19 जाफर, नंबर 20 उमैर, नंबर 21 हसन, नंबर 22 हुसैन, नंबर 23 मेकदाद, नंबर 24 सुफवान, नंबर 25 हसान, नंबर 26 जुबैर, नंबर 27 इब्राहीम, नंबर 28 अंजला, नंबर 29 सलमान, नंबर 30 उबैद, नंबर 31 तामीम, नंबर 32 मुसाब, नंबर 33 अब्बास, नंबर 34 राफे, नंबर 35 सुबान, नंबर 36 वहाब, नंबर 37 अबू उबैदा, नंबर 38 जाबिर, नंबर 39 आसिम, नंबर 40 उनैफ, नंबर 41 सुहेब, नंबर 42 असअद, नंबर 43 ओसामा, नंबर 44 वलीद, नंबर 45 आशिम, नंबर 46 ज़कवान, नंबर 47 सुमैर, नंबर 48 मुआविया, नंबर 49 हुज़ैमा, नंबर 50 अबू ज़र, नंबर 51 आकिल, नंबर 52 आमिर, नंबर 53 कुदामा, नंबर 54 अबान, नंबर 55 तुफैल, नंबर 56 उतबा, नंबर 57 तुलैब, नंबर 58 दारिम, नंबर 59 मुहाज, नंबर 60 अबू उरेरा, नंबर 61 यासिर, नंबर 62 ज़रार, नंबर 63 वाकिद, नंबर 64
عبد الرحمان. نمبر 65 سعید. نمبر 66 عاطب. نمبر 67 سلیم. نمبر 68 عاظم. نمبر 69 عباب. نمبر 70 عروہ. نمبر 71 عقبہ. نمبر 72 سہیل. نمبر 73 عادی. نمبر 74 خبیب. نمبر 75 زیاد. نمبر 76 عاطم. نمبر 77 جریر. نمبر 78 سالم. نمبر 79 اسود. نمبر 80 خفاف. نمبر 81 عماد. نمبر 82 عباد. نمبر 83 قیاس. نمبر 84 سوید. نمبر 85 اشام. نمبر 86 یعقوب. نمبر 87 لو بابا. نمبر 88 یونس. نمبر 89 قاسم. نمبر 90 سیماک. نمبر 91 واحل. نمبر 92 مواز. نمبر 93 اسمر. نمبر 94 اوریس. نمبر 95 فیروز. نمبر 96 عابد. نمبر 97 جبیر. نمبر 98 اکرمہ. نمبر 99 ثابت. نمبر 100 اخرم.